लोकसभा च अज्ज महिला आरक्षण बिल दी मंजूरी लेई बैह्स शुरू। केंद्री कानून ते न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें इसी महिला सशक्तिकरण लेई दस्सेआ इक बड़ी बड्डी गैंह्। विदेश मंत्रालय ने कनाडा जाने आह्ले सैलानियें ते विद्यार्थियें लेई दिशा निर्देश कीते जारी, सोहगे रौह्ने पर पाया जोर। पीआईबी दी तरफा जम्मू च आईएमपीसीसी दी उच्ची सतह दी बैठक दा आयोजन। सीनियर भारती सूचना सेवा अफसर राजेंद्र चौधरी होरें बैठक दी कीती प्रधानता। ते नाग पंचमी दा ध्यार पूरे जम्मू प्रांता च मनाया जा करदा ऐ श्रद्धा ते उत्साह कन्नै। बड़ी मती गिनतरी च लोकें नाग देव स्थानें पर कीती पूजा अर्चना। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। लोकसभा च अज्ज महिला आरक्षण बिल दी मंजूरी लेई बैह्स ते चर्चा शुरू होई। इस बिल च लोकसभा ते रियासती विधानसभाएं च महिलाएं गी इक तिहाई आरक्षण देने दा सरिस्ता कीता गेदा ऐ। बिल पेश करदे होई केंद्री कानून ते न्याय मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें आखेआ ऐ जे एह् महिला सशक्तिकरण पासै इक बड़ी बड्डी गैंह् ऐ ते एह्दे कन्नै उ'नेंगी बरोबरी दे मौके हासल होङन ते कन्नै उं'दे सम्मान च बी बाद्धा होग। एक हम सेक्शन जोड़ रहे हैं, आर्टिकल जोड़ रहे हैं, जिसके अनुसार महिलाओं के लिए लोकसभा में 33% आरक्षण होगा। लोकसभा में ये बहुत बड़ा कदम है, अध्यक्ष जी। और तीसरा संशोधन, बिल के क्लॉज 4 के अनुसार संविधान के आर्टिकल 332 के बाद एक नया आर्टिकल 33A जोड़ा जा रहा है, जिसके अनुसार महिलाओं के लिए स्टेट लेजिस्लेटिव असेंबली में 33% सीटों का प्रावधान हम करने जा रहे हैं। महिला बिल पर बैह्स च हिस्सा लैंदे होई कांग्रेस दी सीनियर नेता सोनिया गांधी होरें आखेआ जे उंदी पार्टी इस विधेयक दा समर्थन करदी ऐ। मुल्खा दी महान महिला नेता सरोजिनी नायडू, अरुणा आसफ अली ते राजकुमारी अमृत कौर हुंदा जिक्र करदे होई श्रीमती सोनिया गांधी होरें आखेआ जे उ'नें स्वतंत्रता संग्राम ते आधुनिक भारत दे निर्माण च बड़ी महत्वपूर्ण भूमिका निभाई। मैं नारी शक्ति वंदन अधिनियम 2023 के समर्थन में खड़ी हुई। अध्यक्ष महोदय, कांग्रेस पार्टी इस बिल का समर्थन करती है। हमें इस बिल के पास होने से खुशी है। अपने-अपने खेतर च शानदार कारकर्दगी करने आह्ली ते उपलब्धियां हासल करने आह्ली जिनें महिलाएं संसद दा दौरा लाया, उनें महिला आरक्षण बिल गी पेश करने दी सराहना कीती। अभिनेत्री कंगना रनौत होरें इसी राष्ट्र ते महिलाएं लेई इक ऐतिहासिक दिन दस्सेआ। उनें महिलाएं लेई नमें खेतर खोलने आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा धन्नवाद कीता ते आखेआ जे अज्ज महिलां सेना ते वायु सेना दे कन्नै-कन्नै नेकां क्षेत्रें च सरगर्म भूमिका निभा करदियां न। क्योंकि वो एक तरह से वल्नरेबल है, वो किसी भी मुद्दे पे या किसी भी बिल पे बात कर सकती थी। और जैसे कि हर तरीके की अफवाहें भी उड़ रही थी, चाहे वो कोई भी, ट्रिवियल तो कोई भी मुद्दा नहीं होता है, लेकिन फिर भी उन्होंने महिला सशक्तिकरण को चुना और वुमेन एम्पावरमेंट को चुना और विमेन को प्रायोरिटी रखते हुए, तो इससे उनकी सोच का पता चलता है, तो उनकी विचारधारा का पता चलता है। और I think देश जो है बहुत ही कामयाब हाथों में है, क्योंकि जहाँ पे कहते हैं ना कि नारी का सम्मान होता है, वहाँ पे लक्ष्मी वास करती हैं। तो I think यही एक प्रेरणा मिलती है आज के। भारत ते कनाडा बश्कार बधदी तनोतनी कारण विदेश मंत्रालय पासेआ कनाडा जाने आह्ले भारती नागरिकें आस्तै एडवाइजरी जारी कीती गेई ऐ। मंत्रालय ने नागरिकें गी सावधानी बरतने लेई आखेआ ऐ। विदेश मंत्रालय ने कनाडा च बधदी भारत विरोधी गतिविधियें ते नफरत आह्ले अपराधें ते आपराधिक हिंसा गी सियासी तौरा पर नजरअंदाज कीते जाने कारण उत्थै मजूद ते उत्थुआं दी यात्रा पर जाने दी तजवीज आह्ले भारती नागरिकें गी पूरी सावधानी बरतने दा आह्वान कीता ऐ। विदेश मंत्रालय ने विद्यार्थियें आस्तै बी एडवाइजरी जारी कीती ऐ ते उ'नेंगी ओटावा च भारती उच्च आयोग जां फ्ही टोरंटो ते वैंकूवर च भारती कंसुलेट जनरल कन्नै अपना पंजीकरण करोआने लेई आखेआ ऐ। राज्यसभा ने अज्ज चंद्रयान 3 दे सफलता कन्नै चंद्रमा दी धरती पर उतरने आह्ली भारत दी शानदार अंतरिक्ष यात्रा पर चर्चा शुरू कीती। सदन दे चेयरमैन जगदीप धनखड़ होरें आखेआ जे दुनिया च भारत चौथा ऐसा मुल्ख ऐ जेह्ड़ा चंद्रमा दी धरती पर स्पेसक्राफ्ट सौखे तरीके तोआरने च सफल रेहा ऐ। उ'नें आखेआ जे भारत ने दुनिया गी दस्सी दित्ता जे आकाश गै ओह्दी सीमा नेईं ऐ, बल्के एह् ते ओह्दी शुरुआत ऐ। And our achievements in this domain. These have catapulted the nation onto the global center stage. From Chandrayaan missions to the moon, Mars, Orbiter Mission Mangalyaan and Aditya L1 solar exploration, India has shown to the world that the sky is not the limit, it is just the beginning. अज्ज राज्यसभा च सदन दे नेता पीयूष गोयल होरें आखेआ जे भारती अंतरिक्ष खोज संगठन ने चंद्रयान 3 गी चंद्रमा दी धरती पर सफलता कन्नै तुआरियै पूरे मुल्खा गी फखर हासल करोआया ऐ। उ'नें आखेआ जे मते मुल्खें भारत दे अंतरिक्ष मिशन च शामल होने दी इच्छा प्रकट कीती ही। उनकी क्षमता के ऊपर उनको बधाई देते हुए आगे के लिए, आगे की चुनौतियों के लिए उनको तैयार किया, उनका आत्मविश्वास बढ़ाया, उनको प्रोत्साहित किया। मैं समझता हूं वो जो चित्र है वो देश के 140 करोड़ लोगों के जहन में, उनके दिल में, उनके मन में बस गया है। केंद्री अंतरिक्ष मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे चंद्रयान मिशन दी सफलता विज्ञान ते वैज्ञानिकें लेई समारोह मनाने दा समां ऐ। डाक्टर सिंह होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान अंतरिक्ष क्षेत्र लेई बजट च 142 फीसद दा बाद्दा होआ ऐ। उ'नें दस्सेआ जे 2013-14 च 5168 करोड़ रपेऽ दा बजट रक्खेआ गेदा हा, जिसी इस माली ब'रे तकरीबन 13,000 करोड़ रपेऽ करी दित्ता गेआ ऐ। योग्यता की कमी ना थी, निष्ठा भी थी, मेहनत करने का जज्बा भी था, आंखों में सपने भी थे और कुछ ना होते हुए भी कुछ कर गुजरने का साहस था, लेकिन अभाव था अनुकूलता का, और वो अभाव अब पूरा हुआ। Increase in the last 9 years. The budget of Department of Space in 2013-14 was 5,168 crore and 96 lakh. You can check, verify. The budget in 2023-24 for Department of Space is 5,043 crore 91 lakh, nearly 13,000 crore, almost three times increase. शेरे कश्मीर कृषि विज्ञान ते टेक्नोलॉजी यूनिवर्सिटी दी तरफा अज्ज अपनी स्थापना दा रजत जयंती समारोह बड़े शानदार तरीके कन्नै मनाया गेआ। एह्दा उद्घाटन लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा, जेह्ड़े स्कॉस्ट जम्मू दे चांसलर बी हैन, होरें कीता, जेह्ड़े इस मौके उप्पर मुक्ख परौह्ने बी ऐ हे। समारोह दी शुरुआत बक्ख-बक्ख चाल्ली दी बुनियादी स्हूलतें दे उद्घाटन कन्नै होई, जिंदे च silver jubilee community park, apartment ते फैकल्टी क्लब शामल न। अपने संबोधन च श्री मनोज सिन्हा होरें यूनिवर्सिटी गी शुभकामनां दित्तियां ते यूनिवर्सिटी कन्नै जुड़े दे जी20 प्रोग्रामें गी सफलता कन्नै आयोजित करने लेई मबारकबाद दित्ती। हैं कि अस्थायी एग्रीकल्चरल मैकेनिज्म भी आने वाले भविष्य में प्रोडक्टिविटी बढ़ाएगा, लाइवलीहुड के अवसरों में वृद्धि करेगा तथा क्लाइमेट चेंज की चुनौतियों का मुकाबला करते हुए लोगों के टेबल पर भोजन भी सुनिश्चित करेगा। इस अभियान में स्कॉस्ट जम्मू जैसे इंस्टीट्यूशंस को रिसर्च एंड डेवलपमेंट जम्मू कश्मीर ते लद्दाख दे प्रेस इंफॉर्मेशन ब्यूरो दी तरफा अज्ज जम्मू च अंतर मीडिया प्रचार तालमेल कमेटी दी बैठक लोआई गेई। एह्दी प्रधानता भारती सूचना सेवा दे सीनियर अफसर राजेंद्र चौधरी होरें कीती, जेह्ड़े उत्तरी क्षेत्र लेई पीआईबी ते सीबीसी दे एडिशनल डायरेक्टर जनरल बी हैन। बैठक च बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें दे अफसर ते नुमाइंदे शामल होए ते सरकारी जतनें दे असर गी होर व्यापक बनाने लेई आपसी सैह्योग गी होर असरदार बनाने दी जरूरता पर चर्चा कीती गेई। एडिशनल डायरेक्टर जनरल होरें नमीं टेक्नोलॉजी दे इस्तेमाल कन्नै सूचनाएं दे प्रसार गी व्यापक बनाने लेई बक्ख-बक्ख विभागें बश्कार लगातार तालमेल बनाई रक्खने उप्पर जोर पाया। Your story is published in the national newspaper. Last time we discussed this. एक तो सीबीसी की जो लास्ट माइल एक्टिविटीज हैं। ले जाता है। मीडिया प्रेस रिलीज का अप्रूवल प्रोसेस पता क्या है? था, बट we used our PR और हमें PIB, CBC, all India radio, Doordarshan, IIT, IIM, इन सब ने मिलके ये भी चर्चा की कि कैसे हम विजिटिंग सेंट्रल मिनिस्टर्स की पब्लिसिटी को बेहतर तरीके से कोऑर्डिनेट करें, उनको अच्छी कवरेज दिला सकें। जो लोगों के मतलब की स्कीमें हैं, उनकी बेनिफिशरीज की इंफॉर्मेशन देना, उस बेनिफिशरीज की एलिजिबिलिटी क्या होंगी, आपका रिड्रेसल मैकेनिज्म क्या होगा, वो सब इंफॉर्मेशन लोगों तक कैसे पहुंच सके, इसके बारे में चर्चा हुई। और ख़ासतौर से एक इम्पॉर्टेंट चीज़ ये थी कि CBC, central bureau of communication Jammu, जो एग्जीबिशंस लगाता है, ख़ासतौर से डिस्ट्रिक्ट लेवल पे लगाता है, उन एग्जीबिशंस में कैसे हम ज़्यादा से ज़्यादा इंटरपर्सनल कम्युनिकेशन के माध्यम से लोगों तक सरकार की योजनाओं की जानकारी पहुंचा सकें। This all was discussed as part of the IMPCC meeting in Jammu today. राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें नमीं दिल्ली च एशिया प्रशांत क्षेत्र दे मानवाधिकारी इदारें दी कांफ्रेंस गी संबोधित करदे होई आखेआ जे पिछले किश ब'रें दौरान सरकार ने घरें मकानें, शौचालयें, शिक्षा ते सेह्त आह्लियां सुविधां यकीनी बनाने ते गरीबें दे मान सम्मान दी हिफाजत आस्तै नेकां म्हत्तवपूर्ण स्कीमां रम्भ कीतियां न। राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत दे मकामी निकायें दे चुनाएं च महिलाएं आस्तै घट्टोघट्ट 33% आरक्षण यकीनी बनाया ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें राज्य विधान सभाएं ते राश्ट्री संसद च बी महिलाएं आस्तै इस्सै चाल्ली दा आरक्षण शक्ल इख्तियार करा करदा ऐ। राष्ट्रपति होरें गलाया जे साढ़े समें च लिंग आधारित न्याय आस्तै एह् सभनें थमां बड्डी क्रांतिकारी तब्दीली होग। अज्ज नाग पंचमी दा ध्यार पूरे जम्मू प्रांता च भक्ति भावना कन्नै मनाया जा करदा ऐ। जम्मू च बी इस मौके लोकें नाग देवताएं दे पवित्र स्थानें ते बर्मियें पर जाइयै पूजा अर्चना कीती ते दलस्सी अर्पित कीती। इस मौके पर लोक रुट्ट बनाइयै बी नाग देवताएं गी भोग लोआंदे न। जाता है। हिंदू परंपरा में नाग देवता को भगवान विष्णु का अवतार माना जाता है, तो सब लोग इसकी पूजा करते हैं। स्पेशल दिन है ये नाग पंचमी का, तो इसमें माना जाता है कि ये जो नाग, धरती जो है नागों की ही है। नाग पंचमी दा पवित्र ध्याड़ा सांबा च बी बड़ी श्रद्धा ते उत्साह कन्नै मनाया गेआ। इस मौके लोकें बाबा सुरगल जी दे देवस्थानें ते होर दूए नाग देवताएं दे स्थानें पर जाइयै दलस्सी अर्पित कीती। कि आज के दिन पूजा की जाती है और मैं यही कहूँगा कि पूरे देश के लिए, हमारे समाज के लिए सुख शांति हो, हमारे घर के लिए। तोआईं उधमपुर जिले च बी नाग पंचमी दा ध्यार बड़ी श्रद्धा ते खुशी कन्नै मनाया गेआ। लोक बडलै थमां गै नाग मंदरै च पुज्जना शुरू होई गे। बड़ी मती गिनतरी च लोकें परिवारें समेत उधमपुर दे मुक्ख बजार च स्थित शेषनाग मंदर, जखैनी दे राजा मंडलीक मंदर ते पांडव मंदर कश नाग देवता मंदर च पूजा अर्चना कीती। जहाँ पे 70 सालों से नाग पंचमी का त्यौहार बड़ी धूमधाम से मनाया जाता है और आज भी बड़े हर्षोल्लास से ये त्यौहार मनाया जा रहा है। ये बहुत ही पावन पवित्र त्यौहार है। पूरे डुग्गर प्रदेश में ये त्यौहार मनाया जाता है। भद्रवाह च त्रै रोजा मेला पट शुरू होआ। नाग देवता वासुकी नाग गी समर्पित इस समारोह गी दिक्खने लेई बड़ी मती गिनतरी च लोक किट्ठे होए। एह् मेला नाग संस्कृति दा प्रतीक ऐ ते हर ब'रे नाग पंचमी पर मनाया जंदा ऐ। इस मौके पर सैकड़ां बंदे लोक खक्खल म्हल्ले च किट्ठे होए। राज नागपाल हुंदी आध्यात्मिक शक्तियें अग्गें मत्था टेकदे न। एह् मेला सालाना कैलाश कुंड यात्रा संपन्न होने दे सत्तें ध्याड़े परैंत आयोजित कीता जा करदा ऐ। यात्रा च बी ज्हारां बद्दे लोक शामल होए ते उ'नें बाबा वासुकी नाग दा आशीर्वाद हासल कीता। अकबर, तो उन्होंने उनको बड़ी इज्जत के साथ यहाँ भद्रकाशी भद्रवाह भेजा और उनके साथ ये जो जितना भी ये सोने के जो कलश थे। सूचना ते प्रसारण मंत्रालय तैह्त केंद्री संचार ब्यूरो पासेआ उधमपुर जिले दे गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल बसंतगढ़ च सेवा, सुशासन ते गरीब कल्याण बारै त्र'ऊं रोजा मल्टीमीडिया प्रदर्शनी लोआई गेई। उधमपुर दियां डिप्टी कमिशनर सलोनी राय होरें प्रदर्शनी दे उद्घाटन आह्ले समारोह दा चक्कर लाया। बसंतगढ़ दे एसडीएम वाहिद मन्हास होरें इस मौके उप्पर बोलदे होई आखेआ जे भारत सरकार दियें तकरीबन सभनें भलाई बेहतरी आह्लियें स्कीमें गी बसंतगढ़ च लागू कीता गेआ ऐ। इंदे च प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्रामीण शिड़क योजना ते जल जीवन मिशन दियां स्कीमां बी शामल न। केंद्री संचार ब्यूरो उधमपुर दे फील्ड पब्लिसिटी अफसर खुर्शीद यूसुफ होरें आखेआ जे केंद्र सरकार लोकें कन्नै राबते दी कमी खत्म करने ताईं प्रतिबद्ध ऐ ते मल्टीमीडिया प्रदर्शनियें राहें लोकें गी बक्ख-बक्ख स्कीमें बारै जानकारी दित्ती जा करदी ऐ तां जे ओह् बेल्लै सिर इंदे शा फायदा ठुआई सकन। मच्छी पालन मैह्कमे दे डायरेक्टर फारूक अहमद डार होरें रंजीत सागर डैम झील च पाने आस्तै बक्ख-बक्ख चाल्ली दियें मच्छियें दे पोएं गी अज्ज मच्छी पालन विकास प्रोजेक्ट सतवाएं दे तलाऽ च किट्ठा करने दे सलाना कम्मै गी शुरू करोआया। इस मौके रोहू, मृगल ते कटला जनेही प्रमुख प्रजातियें दियें मच्छियें दे बीऽ तलाऽ च पाए गे। इस सलाना प्रक्रिया दे पैह्ले चरण च बक्ख-बक्ख किस्म दे तकरीबन 10 लक्ख पोए जमा कीते गे। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।